अरे रामकली, अरे तू खटोला बिछा के फिर वहां बैठ गई। आजा, तू यहाँ मेरे धोरे बिछा ले खटोला। आजा, एक बात बताऊंगा। मैं ना आती, इतने दिन हो गए थारी बात सुनते सुनते, इब तो मैं बैठ गई। अरे बैठ गई तो बैठ गई, तम भी आ जाओ। ले भाई, हम तो तेरे चक्कर में अपना हसील भी भूल गए। मेरे चक्कर में? मेरा कोई चक्कर चुक्कर नहीं है। यो खटोला भी रास्ते में ही बिछा रखा है, इसे परे को करके नहीं बिछा सकती? तेरी आंख फूट रही, तुझे ये खटोला नहीं दिखाई देता? देखे कहीं, चले कहीं। इतने बड़े घर में यही जगह मिली, गेट में पसर के बैठ जा, वहां पिताजी के धोरे बिछा लिया करो। देख लो पिताजी। मैं घणी देर तक देख रहा था या रामलीला। बहू, तू ही बच के लिकड़ लिया कर। इसा नू कहा था, तू खटोला यहाँ बिछा ले मेरे धोरे। या के सुना है मेरी? इब घर ते भी कहीं भाग जाऊं के? इसे कोई कुछ नहीं कहता। और तम भी मजे ही नाम धर रे, इसे ना कहते। अम्मा, यो खटोला परे को भी तो बिछा सको, रसोई में आणा जाणा पड़े, पर नहीं, पैज है। यहीं बिछाणा, कहाँ को लिकड़ूं मैं, आणा जाणा भी पड़े। मेरा खटोला यहीं बिछेगा, यहीं बिछेगा। सुन गई होगी तुझे, और तमें भी। अरे सुन गई हमें तो। बहू, तू भी ना माथा मारे इसके साथ में। कहाँ ले जा पानी तू? अब पानी पीना तो अंदर ही पी ले। अजी नींबू पानी लाई थी बना के, तमें भी देऊं थी अर इन्हें भी देऊं थी। रोज की रोज का काम हो रहा, रोज खटोला यहीं अड़ा के बैठ जा। कोई बात ना बेटी, तू फेर के बना ले नींबू पानी। और मेरी समझ में एक बात आ रही, अब के इसके खटोले पे ही धर के बना तू पानी। के कह रे, खटोले पे? मेरे खटोले पे? खटोले के बारे में ना कुछ कह दियो, इसकी तरफ देख भी मत जाइयो। इस पे बनावेगी नींबू पानी। खटोला, खटोला, मेरे खटोले का मजाक बना के रख दिया। मेरा जहां जी करेगा वहां बिछा के बैठूंगी। कहीं नहीं अपने घर ते लाई थी खटोला। अम्मा, इस खटोले को यहीं रहने दो, मेरे घर तक ले जाने की जरूरत नहीं। बहू, तू बना ले अपना नींबू पानी जो तुझे बनाना, और इसे बैठी रहने दे इस खटोले के सिंहासन पे, इसे ले मैं देखूंगा। पर इस खटोले पे घर का चैन खराब मत करे। लो पिताजी, नींबू पानी पी लो। लो अम्मा, तम भी। बस, तम ही पी लो, प्या दिया मेरे ते तो शरबत तमने। देख लो पिताजी। अरे पी ले, बहू ल्याई बना के, दोबारा बना के ल्याई या, पी ले। तम ही छक लो इस शरबत पे, मैं तो छकी बैठी अपने खटोले पे। ला बहू, हमें तो दे दे तू। ले बहू। अम्मा राम राम। तबीयत तो ठीक है? सो रहे थे क्या? अम्मा मैं तमें ही कहूँ, तबीयत तो ठीक है? तबीयत? तबीयत ठीक रहन दो थम मेरी। के बात होगी? पिताजी ने कुछ कह दिया के? उन्होंने कुछ नहीं कहा। या तेरी बन्नो है ना, या नहीं समारी इस घर में। मेरी बहू रेखा? रेखा ने क्या कह दिया? रेखा? या रसोई तुड़वा के बड़ी बनवा दे। इसने यो रास्ता निकलन बड़न में थोड़ा रवे, और म्हारे में तो बदबू आवे। इसकी तो ट्रेन निकलेगी ना उरे ते। अम्मा झूठ ना बोलो, जो बात है वा बताओ, झूठी तोहमत ना लगाओ। अरे बता दे, तू बता दे, के बतावेगी? हम तो झूठे, तू सच्ची। सुनो जी, यो खटोला रोज गेट के आगे बिछा ले, कहाँ को लिकड़ू, कहाँ को बड़ू। नींबू पानी बनाया था, इन्हें भी देऊं थी और पिताजी को भी देऊं थी। इसमें उलझ के गिर गई। यो तो शुक्र मनाओ मेरे चोट नहीं लगी, हाथ पैर नहीं टूटे। अच्छा, या बात है। अरे माँ, तू इसे थोड़ा परे को बिछा ले कर। अरे ओ गुलाम, तू भी इसकी भाषा बोलने लग गया। टल जा परे को। सुन लो इनकी बात, मेरी क्या गलती, तमें गुलाम बता रही। अम्मा, मैं गुलाम तो हूँ नी, थारा बेटा हूँ। यो खटोला थोड़ी सी परे को बिछा लो, आने जाने का रास्ता तो चावेगा। सुन रे, के कह रहा? मेरे खटोले ते थारा रास्ता रुक गया? कल ने कहिए तेरी वजह ते म्हारा रास्ता रुक गया। अर यो खटोला तेरे होने में आया था, मेरी माँ ने भेजा था, जो तू आज इतना बोल रहा इस बहू की सिखाई में। माँ, यो खटोला बढ़िया, बहुत बढ़िया, पर इस खटोले को परे को बिछा ले कर, हम हाथ जोड़े तेरे आगे। हाथ का भी के है, इब मेरे आगे जोड़ रहा है, थोड़ी देर में जाकर उसके आगे जोड़ेगा, और मेरा खटोला यहीं बिछेगा, यहीं बिछेगा। तू नहीं मानती तो बिछा ले, पिताजी को आन दे, पिताजी को बताऊंगा। अरे बता दे पिताजी ते, पिताजी ते के मैं डरूं हूँ? देख ले, इतनी पैज लगावे, इतनी खटोले पे तई गई। ओहो भाई, बाहर तो बहुत गर्मी हो रही। मान लिया मैं तो गर्मी ने भी। शहर गया था, अरे थोड़ा सा पानी पिया दे। एक थैला सामान का भी नहीं चलता मेरे पे तो अब जा। प्यास लग रही, पानी पिया दे। पैज की पक्की है, यहीं बिछा के बैठे है खटोले को। पिताजी, इसमें रूह-अफ़ज़ा मिला दूं? गर्मी बतेरी है, और गर्मी तो गर्मी बतेरी है। तमने यो मेरा खटोला सरका दिया होगा। अरे, हमने तेरा कहाँ खटोला सरकाया? यो मेरा खटोला यहीं बिछेगा, और तम सब कान खोल के सुन लो। सुन गया रे? इसे हमारे सिर पे बिछा ले। अरे खटोला क्या हो गया? सबके गले में फांसी घाल दी इस खटोले की। हद होगी भाई। यो यहीं बिछेगा, यहीं बिछेगा और न्यूए बिछेगा। देख लो पिताजी, थारे आगे इतना ढेठ है, थारे पीछे तो हमें जीने भी ना देती। रेखा बेटा और शंभू, इसका खटोला ठाओ और इसे मेरी खाट के धोरे बिछाओ। चलो, ठाओ दोनों इसके खटोले को। पिताजी, रहन दो, बैठे रहन दो, क्यों राड़ बढ़ाओ इस खटोले पे? अरे तम मेरा कहना मान लो, ठाओ इसके खटोले को और वहां मेरी खाट के धोरे बिछाओ। चलो शंभू, ठाओ खटोला इसका और यहाँ ले आओ, यहाँ गेर दो इसे। इस खटोले पे ही मर, यहीं मरिए। यहीं मरिए बता रे, यहीं बिछेगा यो खटोला, यहीं बिछेगा, नहीं तो सारा घर है ना उलट पुलट कर दूंगी मैं। हे भगवान, पता नहीं इस घर के किसकी नजर लग गई। पिताजी, चलो घर चलो। अरे तू भी चला आ घर तै, एक का तो घर पे रहना जरूरी था। चल, तू घरू चल। चल के के करूँ पिताजी, मैं इतना दुखी हूँ, तमें के बताऊँ। दुखी तो मैं भी हूँ बेटा, तू तो मेरे धोरे आ गया। मैं बता कहाँ जाऊँ, बता कहाँ जाऊँ? पिताजी, माँ को समझाऊँ तो माँ नू कहवे बहू का गुलाम, और रेखा को समझाऊँ तो रेखा नू कहे माँ की सुने, मेरी नहीं सुनता। मेरा तो दिमाग खराब हो गया, मतलब क्या करूँ? तेरी बात भी सही है बेटे, तेरे जैसे हर लड़के का यो ही हाल है, यो ही हाल है। अब मैं क्या करूँ पिताजी? कोई बाहर का आदमी सुनेगा तो नू कहेगा बुड्ढे माँ बाप रखे नहीं गए। मेरा तो दोनों तरफ से फजीता हो रहा हूँ। बेटे, तू बस अपनी बहू को संभाल ले। वह घर की बात घर तै बाहर ना बतावे, अपने घरू भी ना बतावे। बस तू उसे संभाल ले। अब बाकी तेरी माँ को, उसे मैं देखूंगा, जैसे भी कुछ होगा मैं देखूंगा उसे। बस बस, तम माँ को समझा लो पिताजी, और घर चलो। अरे और मैं कहाँ जाऊंगा बेटा, पर तू घर चल, और घर चल के तू अपनी बहू को समझा ले, तू अपनी बहू को समझा ले, मैं तेरी माँ को समझाऊंगा। दोनों 11,000 की लाइन है। चल, तू अपनी बहू को समझा ले। पिताजी, तम ही समझो मेरी बात को, औरत को समझने में टाइम लगे। अरे बेटा, अरे तू तो मेरा खून है, तू नहीं समझेगा और कौन समझेगा? ये दोनों तो बाहर तै आ रही, ये क्या समझेंगी? और तू एक काम कर, तू चल और अपनी बहू को संभाल ले, मैं भी आ रहा, तेरी माँ को मैं देखूंगा। चल तू घर चल, चल मैं भी आ रहा। ले बता बोल, खटोला ही नहीं छोड़ूं, चाहे मेरी जान चली जाइयो। अरे गुस्सा मत करे रामकली, मेरी बात तो सुन। अर मैं नू कह रही, मुझे ही ना छेड़ दियो, मैं आपे में नहीं हूँ, फेर ना कहियो। अरे नू तो हमें दिखाई दे रहा, अक तू आपे में नहीं है, तू तो कहीं भी नहीं है। हम नू कहें हवा में ना उड़े। तमने मेरा खटोला क्यों पलटा? अर मैं इस घर को पलट दूंगी। अच्छा, इस बात पे छो में आ रही। अरे बालकों के सामने जिद नहीं करा करते, तू मेरी बात क्यों नहीं सुनती? सुन तो सही। और सारी बात मानूंगी, या ही बात नहीं मानूं, खटोले पे ही बैठूंगी। अरे तू मेरी बात तो सुन ले। बताओ भाई, अरे हम मान गए तू दुखी है, पर तेरे ते ज्यादा तो दुखी मैं हूँ। तू मुझे तो देख, और तू मेरी भी नहीं सुनती तो किसकी सुनेगी? मुझे तो बस नू बता दो, मेरा खटोला पलटा ही क्यों तुमने? अरे तू यहाँ सी इस खटोले की जिद पकड़ू बैठी और मैं वहां अकेला बैठा रहूं। बता, दुख सुख किसते बतलाऊं? बहू बेटा को देख ले, वे भी तो एक जगह बैठे, पर तू, तेरी समझ में नहीं आवे या बात। यो खटोला मेरी नानी ने मेरी माँ को दिया, अर मेरी माँ ने मेरे ते दिया। यो खटोला हमारी विरासत है, इस खटोले को ही नहीं छोड़ूं। यू तुझे जान ते प्यारा है, और हम एक काम करिए, इनका करवा चौथ में इस खटोले को पूज लिए, इसे ही देख लिए चलने में। हम तो मर गए तेरे से और तू म्हारे से मर गई। जी, तम तो सारी ओली ओली बात कहो, मेरा यो मतलब थोड़ी ना है। मेरा सुख दुख पूछण वाला है कोई इस घर में? तू इस खटोले को सिर पर करके नाचती फिर। और छोड़ मुझे, मेरा कोई नहीं। तू मेरे से मर गई और मैं तेरे से मर गया। और लाख पीछे लगे रहो खटोले के। अर जी मैं नू कहूँ, ना तो मैं खटोला छोड़ूं अर ना मैं तमें छोड़ूं। बस मुझे आज पता चल गया, तेरा खटोला ही सब कुछ है, हम तेरे कुछ नहीं है। है कोई इस घर में म्हारी सुख दुख की पूछण वाला? बस तू म्हारे ते मर गई और हम तेरे ते मर गए। ऐसी बात है जी। जी मैं नू कहूँ, अर मन्ने माफ कर दो, अर मैं यहीं रहूंगी थारे धोरे। अरे चल बैठ तो तू खटोले पे ही जा, पर तू बैठ मेरे धोरे ही। घर में भी शांति रहेगी और तेरा खटोला भी बना रहेगा। समझ गई कि नहीं समझ गई? तेरी पजेब ला दूं? हाँ जी, ला दो। और वो लाइयो मोटे मोटे घुंघरू वाली, छम छम छम। हाय, देखिए कितने मोटे मोटे आंसू। अरे मैं नू कह रहा, तू मेरे साथ चलिए और अपनी राज्जी की पजेब छांट लिए और मोटे मोटे घुंघरू ले लिए, इतने मोटे मोटे घुंघरू। अरे देखियो, माँ का खटोला उठ गया। अरे हाँ यार, खटोला तो पिताजी के धोरे जा लिया, और अभी बाहर ना जाइए। बुढ़िया पैज की पक्की है, पर पिताजी भी कमाल के। अरे पर कुछ नहीं, माँ को तो पिताजी मना सके, तू इनसे पैज ना लड़ाइए। खूब जानू मैं, माँ तो मेरी ही है। तम नू ना कहो, मैं भी तो माँ ही मानू, सच्चे दिल ते मानू। मानती नहीं के, तम बताओ। मान्ने तो है, अर मैं भी मानू, पर माँ नहीं मानती कि तू उसे माँ मानने। कोशिश तो मैं बतेरी करूँ, बस इब तक मना नहीं पाई, पर कोई बात नहीं, मैं भी मना के छोड़ूंगी, किसी दिन तो मानेंगी। चलो अब बाहर चले हम भी, दोनों बैठे होंगे। सुनो जी, जो तम मेरे लिए घेवर लेके आए थे ना, वो दो प्लेट में लेके चलो, तम पिताजी को दे दियो और मैं माँ को दे दूंगी, ठीक है? अरे तू मरवावेगी क्या हमें? वे क्या सोचेंगे दोनों हमारे बारे में? हाय, के सोचेंगे? तम कैसी बात करो? अरे वे नू सोचेंगे हम दोनों मिठाई खा रहे लुकम लुकम, और तू अम्मा को नहीं जानती, वो पता नहीं क्या सोचेगी। तू बिना मिठाई के ही चल। बात तो थारी भी ठीक है, चलो ऐसे ही चलो। अर तम आगे आगे चलियो, मैं थारे पीछे पीछे, अम्मा तो फिर भी नाराज होगी। अब पिताजी हैं, पिताजी के सामने कुछ नहीं कहने की, अर कुछ कहवेगी तो पिताजी संभाल लेंगे। चला। अरे ल्या देंगे, ल्या देंगे, आप मोटे मोटे घुंघरू की ल्या देंगे। और बता। पिताजी, तुम क्या लाओ मोटे मोटे घुंघरू वाली? बस पिताजी, तुम न्यू ही हंसते रहा करो। अरे बेटे। ए बहू, बस बस रहण दे, अर पैर के मेरा गला ही दबा दे। अरे तू कुछ बावली बल्लो भी है के? हैं? देखिए, एक तो बहू पैर दबा रही और तू छो में आ री। रहण दो, अब थोड़ी देर पहले नहीं देख्या था, खटोले के साथ ही बगा दी थी अर खटोला तो मेरे ऊपर ही बगा दिया था। अरे रात गई, अर तो बात गई, वो तो मैंने इन्हें कहा था। अर नहीं इनकी इतनी हिम्मत कहाँ जो तुझे कुछ कह दे। अच्छा, मैं भी तो सोचूं, इनमें इतनी हिम्मत कहाँ तै आगी कि ये मन्ने बगा दे। यही बात है। और वो भी मेरी खटोले के साथ। अम्बे, अम्बे, अम्बे। अम्मा, हम तो थारे बच्चे हैं, जो पिताजी ने कह दिया वो कर दिया। तम दोनों एक साथ बैठे अच्छे लगो हमें। पिताजी, आपकी सेवा करना तो म्हारा पहला काम है। अरे रामकली, इस रेखा बेटी को आशीर्वाद दे दे, हैं, नू ना लखावे इसकी डबकू, दे आशीर्वाद। अम्मा, मैं भी तो तेरी प्यारी बेटी जैसी हूँ। ए मेरी बेटी, जीती रह, दूधो नहाओ पूतो फलो, तेरा सुहाग बना रहे। मका या हुई ना बात, नू दिया करे आशीर्वाद। शंभू बेटा। जी पिताजी। तू चल के दुकान खोल ले। अर रेखा बेटा। हाँ जी। तू बहुत बढ़िया सा नाश्ता बना ले। अच्छा माँ, यूं बताऊं, थारे लिए सबके लिए बेसन का हलवा बना दूं? तमें सबको पसंद भी है। या हुई ना बात, हैं? देखो धर्म प्रेमियों, एक बात हमेशा ध्यान में रखो, माताओं, बहनों, बच्चों, बुजुर्गों, सभी मेरी बात ध्यान से सुनो। कभी किसी का बुरा मत करो, किसी को सताओ मत, क्योंकि जो तुम्हें मिलेगा वो अच्छे कर्मों से मिलेगा, बुरे कर्मों से कुछ मिलने वाला नहीं है। हमेशा ध्यान रखो, सभी का भला करें, किसी का बुरा मत करें। महाराज जी, हम ठहरे घर गृहस्थी वाले, घर में तो गरम नरम होता रहता है और ये बच्चे हैं ना, किसी की नहीं मानते। अब आप ही बताएं, हम क्या करें? अरे, तू प्रवचन सुणन आई या प्रवचन करण आई? हे महाराज जी की बात सुण। देखो जी, हमने तो यह बात कही कि क्रोध करना छोड़ दो, बच्चों को भी सुनो, अपने आप समझ जाएंगे बच्चे। गुरुजी, बच्चे बड़े हो जाएं तो उनकी शादी ब्याह भी करनी पड़े। हर वक्त तो गोदी में उठा के नहीं घूम सकते ना। अब कहीं आना भी पड़े, जाना भी पड़े, सारे काम करने पड़ते हैं। अब आप ही बताएं क्या करें? अरे, बूझने दो जी, मना मत करो। प्यार बनाए रखो परिवार में। बहू को बहू समझोगे तो प्यार नहीं बनेगा, लेकिन बहू को बेटी समझोगे तो प्यार बढ़ेगा। मेरा कहने का मतलब तो इतना है। गुरुजी, ये आपने कैसी बात कह दी? उसको भी तो माँ समझना चाहिए, वो सासू समझती है। एक हाथ से ताली नहीं बजती। अरे भाई, अपनी बात ठीक कर लो, दूसरों की बात दूसरों पे छोड़ दो। भगवान का एक नियम है, भला करोगे तो भला होगा, बुरा करोगे तो बुरा होगा। गुरुजी, थारे तो सत्य वचन है। और म्हारे या बावली बल्लो, और थारी बात को के समझेगी? लाला जी, बावली मत कहो, हमारी माई बड़ी होशियार है, बड़ी समझदार है। और देखिए, शंका का तो समाधान होना चाहिए। गुरुजी, आप ही बताओ, जो बात ना समझ में आवे, वो बात समझना भी तो बहुत जरूरी है। हाँ, ये तो ठीक है, ना। अरे, और कुछ पूछना हो तो पूछ ले। गुरुजी, या गुस्सा ज्यादा करे। राम, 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 राम। क्रोध नहीं किया करते। क्रोध अपने लिए भी बुरा होता है, दूसरों के लिए भी, इसलिए क्रोध को बिल्कुल त्याग। गुरुजी, अब आगे क्रोध नहीं करूंगी, हाथ जोड़ के क्षमा चाहती हूँ। हाँ, हाँ, ऐसे ही प्यार बनाए रखो परिवार में, आप लोगों का कल्याण हो, खुश रहो हमेशा। अच्छा चले गुरुजी, अब मुझे तो दुकान पे भी जाना। चल भाई, चलो। राम राम जी। राम राम। लाओ, मैं ठा दूं। बस यहाँ ठा दिए। सुनो जी, मंदिर में आके तो बहुत शांति सी मिले, कति दिल खुश हो जाए। अरे, मंदिर में भगवान का वास हो और साधु संतों की बाणी मिलके जो मन को शांति मिले, वो तू के जानेगी? वो तू तो कुछ जानती नहीं, बावली बल्लो, हर वक्त नाक पे गुस्सा धरे फिरो जा। सुनो जी, अब ना करने की गुस्सा, अब मैं थारे पास ही बैठा करूंगी। चल, तुझे बुद्धि तो आई। अरे, बहू अपने आप संभाल लेगी, आज भी उनका और कल को भी उनका। सुनो जी, एकदम ते तो ये मोह माया छूटने की नहीं, और धीरे धीरे छोड़ दूंगी। अरे, यू जो ताली का गुच्छा तू ढूंढे पे धरे फिरे, इसे बहू को सौंप दे और छुट्टी कर दे। मेरी ढूंगे की ताली पे बड़ी नजर है थारी। अरे, नजर तो पता नहीं कहाँ कहाँ है, पर तू मानती तो है नहीं मेरी बात। चलो जी, बहुत देर होगी, इब घर चलें। अरे देखियो, आपने तो दुकान पे भी जाना। हाँ, चल। चलो। लाला जी, मच्छर मारने की दवा तो आवे, खटमल मारने की भी है क्या? खटमल बहुत हो रहे हैं खट्टों में। अच्छा, खटमल हो रहे थी के? हाँ लाला जी, खटमल हो रहे खट्टों में, सारी रात परेशान करें, सोने नहीं देते। और खटमल की दवा? ना भाई, इस नाम की तो कोई दवा आती नहीं। और तू एक काम कर, मट्टी का तेल गेर दे खाट में। यही तो गलती कर दी, मट्टी का तेल सारी खट्टों में गेर दिया और उठते बैठते चेड़ चेड़ करें। अरे, ये तो ठीक हो गया। तेरी कोई खाट ठाके भी तो नहीं ले जाने का। लाला जी, घर में बैंड बाजे सा बजे हर वक्त, हम तो तंग आ लिए। भाई, जब ये खाट बोलने लगे, अरे तो जीना भी हराम कर दे, और हमारा भी एक खटोला, अब वो बोलने लग गया, अब हम तो तंग आ रहे हैं भाई। तो लाला जी, कोई नुक्ता हमें भी बता दो। अरे ओ भाई, ओ मगर सुन, नुक्ता बतावन का नहीं होता। बता दो लाला जी, 2-4 रुपए ले लियो, ऐसा ना करो। अरे, बात 2-4 रुपए की नहीं है गंगू, बात तो नुक्ते की है। हाँ। अच्छा, महंगा है नुक्ता, तो रहन दो, 20 नींद की गोली दे दो। ना ना, ये नींद की गोली तो भाई दवाइयों के स्टोर पे मिलेगी, हम ना बेचते। तो लाला जी, 10 रुपए की टॉफी दे दो, बच्चे बहकाने के काम आ जाएंगे। ला पैसे। पैसे लिख लियो। अच्छा, लिख लियो, हैं? ले, उधार नहीं देता मैं, लिखता नहीं। अच्छा, तेरे बच्चे ही रो लेंगे। टॉफी दे दो। जिसे देखो, वही आंख दिखावे। अरे, जेब में पैसे गेर के भी आणा सीखो। लाला जी, राम राम। के बात, नाराज से हो रहे हो कुछ? आ जाओ। नाराज के हो रहे? पैसे ही नहीं लेकर चलते आदमी। उधार दे दो, उधार दे दो। लाला जी, छोटे लड़का का रिश्ता पक्का हो गया। अरे, यह तो बड़ी खुशी की बात है। और चौधरी साहब, अब मगर रसगुल्ले पक्के हो गए मेरे भी। हाँ लाला जी, थारे रसगुल्ले पक्के। यो लो ब्याह का पर्चा, सामान बांध दियो। हाँ, अब बहुत बढ़िया। और मैं बांध के और घर भिजवा दूंगा। और बता, के लेगा? लाला जी, ये लो पैसे, सुबह सुबह बोहनी का टाइम है। हाँ, अनु तो जी सा लगे है। और मगर एक बात बताऊं मैं, और दुकानदारी में जब पैसे आ जा, और वह बहुत बढ़िया लगे। और बता, के लेगा? लाला जी, सामान तो मैं ले गया था, एक खुशखबरी और भी है। बड़ी बहू का लमडा हुआ और दिखे 10-15 दिन को खटोला चाहगा। खटोला? ना, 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 अब खटोला तो सेठानी ते पूछना पड़ेगा। लाला जी, मेहमान आवेंगे, बहू भवानी सो जाएगी, खटोला हल्का हो, कहीं बिछा लो और कहीं ठा लो। और देख भाई चौधरी, हमका दुकान का सामान है, और चाहे जितना ले जा और चाहे जै बर ले जा, और पर खटोला तो सेठानी का है, उससे पूछना पड़ेगा, और वो तो किसी को देती नहीं। लाला जी, मैं चौधरन को लेकर घर जाऊंगा, मिल भी आवांगे और खटोला भी ले आवांगे। हमें नहीं नाटने की, चौधरन की सहेली है लालानी। और यो ठीक रहेगा चौधरी साहब, और थारी चौधरन और हमारी सेठानी अपन निपट लेंगे। लाला जी, 10,000 रुपये लिख लियो, कदी भूल चूक हो जा। और सामान की लिस्ट मैंने दे दी, कदी खो जा, दूसरी मेरे पास है नहीं। और मगर चौधरी साहब, हमारा तो रोज का काम है, उधार लिखे, अर लिख दिया। अच्छा ठीक है लाला जी, मैं चलूं, फिर मिलेंगे। राम राम। हाँ, और मगर राम राम, राम राम, लिख दिया मैंने, राम राम। अरे है क्या लाला कुंदन जी? अरे। लाला जी। आ जाओ अंकल जी, आ जाओ। पिताजी तो मंदिर जी गए वे, अर मम्मी भी मंदिर गई हुई है। तम बैठो, वे आते होंगे। हाँ भाई, मंदिर में कथा चल रही, ये तो रोज जाया करें। चलो भाई, बैठ जाएं। बहू कहाँ चली गई, दिखाई न दे रही, अपने घर गई क्या? नहीं, बहू तो रसोई में ही है। नमस्ते चाचा जी, नमस्ते चाची जी। मैं नाश्ता बना रही थी, मम्मी पापा मंदिर जा रहे हैं ना, आपके लिए पानी ले आऊं? म्हारे लायक कोई सेवा हो तो बताओ, और चाय बना ले, चाचा जी चाची जी बहुत दिनों में आए। बेटा, हम कोई मेहमान तो है नहीं, सुबह सुबह छाह गुड़ पी के आए, चाय की तो कोई गुंजाइश है ही नहीं। बेटा, हम तो 10-12 दिन के लिए खटोला लेने आए, बड़ी बहू के लड़का हुआ। भाई, घर में शादी भी है, मेहमान आ रहे, थोड़ी जल्दी है, बस तम खटोला दे दो, पता नहीं उन्हें मंदिर में कितनी देर लग गया। चाची जी, खटोला तो है यो खड़ा, पर यो खटोला मम्मी का, वे तो किसी को हाथ भी नहीं लगाण देती, और जो देवेंगी तो वही देवेंगी। बहू, इतना तो हमारा भी हक है कि हम 10 दिन को खटोला ले जा सकें अपने घर। सिठानी तो मेरी सहेली है, मना नहीं करने की। ये तो थारी बात ठीक है, पर खटोला तो वही देंगी। चाचा जी, थारी बहू ठीक कह रही, इस खटोले को हाथ लगाने की म्हारी हिम्मत तो है नहीं, पिताजी की भी हिम्मत नहीं है, इस खटोले को तो वही देगी। हाँ भाई, या बात तो लाला जी भी कह रहे थे, खटोला तो सेठानी दे सके, और किसी की हिम्मत नहीं। री बहू, सहेली तो वो मेरी भी है, यूं कह दिए 10 दिन को खटोला प्रेमो चाची लेगी। चलो जी, खटोला उठाओ। चाची जी, हम थारे आगे हाथ जोड़ रहे हैं, इस खटोले को वहीं खड़ा कर दो। अब ले लिया तो ले लिया, चलो जी। लो, पिताजी और मम्मी भी आ गई। किसने दिया है मेरा खटोला? कहाँ लेके जा रही हो मेरा खटोला? बहू, तने दिया क्या ये खटोला? मम्मी, हमने नहीं दिया, अपने आप ले जा रही थी ये तो। ए रामकली, 10 दिन को ले जा रही थी, बड़ी बहू के लड़का हुआ और ब्याह भी है घर में। तो मैं के करूं? खटोला लेण आ गई तू, 10 दिन को लियो, बाळक हो रहा, ब्याह है घर में, पंचायती है मेरा खटोला, तने दिया रे खटोला? भाई चौधरी साहब, तम कहीं और ते ले लियो खटोला। अरे, यो खटोला तो सिठाणी का है, मैंने बताया नहीं था। यो खटोला मेरी नानी ने मेरी माँ को दिया था और मेरी माँ ने मुझे दिया था। पंचायती खटोला थोड़ी है, अक थारे बाळक का खटोला दे दो। बता, खटोला ही तो है, नहीं देती, नहीं देती। चलो जी, हम भी कल को मना कर देंगे। पोता होया थारे, खटोला मांगण आगी तू म्हारे, म्हारे के पोता नहीं होगा? मैं ना देती खटोला। चौधरी साहब, तम बैठो, चाय पी के जाइयो। शंभू, अरे तू चाय बनवा दे। हाँ जी, मैंने तो कहा था बैठो, मेहमान आ रहे, नू कह रहे थे बाद में पियेंगे। हाँ लाला जी, चाय भी पियेंगे, फिर पियेंगे, इब तो चलें। तो काहे के कप पीते जाते। खटोला दे दे, पंचायती है, खटोला दे दे। हाँ। बता, इतनी हिम्मत करी, मैं ना थी तो खटोला लेके चल दी। पोता होया, पोता होया, अपणा लिया खटोला, मेरी तो माँ ने दिया था। मम्मी, मैंने तो बोला था, अर बोली मेरी सहेली है, ठा के चल दी। बता, एक खटोला नहीं बनवा सकते, काहे के चौधरी बने फिरे? अरे जी, बेशक ते मेरी सहेली है, तमने ही मुंह लगा रखा, मैं मुंह ना लगाती किसी ने। और मेरे खटोले की तरफ तो कोई देखियो ही ना, मेरी माँ ने दे रख्या पप्पू के होणे में। अरे सहेली तो तू बनावे और उलाहना मुझे दे री। चल, ठीक टाइम पे आगे और यू खटोला ठा के और मेरी खाट के धोरे बिछा ले और चल वहीं बैठेंगे। चल, ठा ले, आजा। मेरा नाश्ता और थारा नाश्ता, वहीं बैठ के नाश्ता करेंगे। आप दोनों बैठो, मैं नाश्ता लेकर आ रहा हूँ। आज तो इस खटोले पे ही नाश्ता करूँ। हाँ, लिया, लिया, आजा, आजा। तो चोखा हम टाइम पे आ गए। नाश्ता भी इकट्ठा ही करेंगे। यो चौधरी अर या प्रेमो, तमने मुंह लगा रखे, बता कितनी हिम्मत करी, मेरा खटोला ही ठा के चल दिए। अरे कदी कदी तू भी अनाड़ी वाले काम करे। दे देती 2-4 दिन को, के घट रहा था इस खटोले का? उनके तो पता नहीं म्हारे के के सामान आवे, पुराने गाहक हैं म्हारे। या बात तमने ही कही होगी, अनी उनकी क्या हिम्मत थी, मेरा खटोला मांगण आ जाते। अरे, मैं तो तेरे ही साथ था, हैं? सहेली तेरी और गलती मेरी, ये भी कोई बात हुई? सुनो जी, मेरी कोई सहेली वेली नी, अर तम ही मुंह लगाओ, मैं ना मुंह लगाया करती किसी नै। सुन, घर पे शंभू और रेखा थी, गलती उनकी है, तेरा खटोला उन्होंने दिया, और मुझे ना धमकावे। सुनो जी, तम बैठे रहो, नू तो ये कल को और सामान दे देंगे, मैं उन तै ही पूछ लूंगी। अरे मेरी बात सुन तू, रात गई तो बात गई, और तू बहू को समझा दिए, अब म्हारे बाद में किसी को कुछ सामान नहीं देना, और देना नहीं, और तो देना नहीं। अर मैं अभी बुला के बूझ लूंगी, अर फेर तो मैं भूल जाऊंगी। अरे तू अब रहण दे, फेर पूछ लिए किसी दिन सोपते समय। हाँ, तू एक बात बताइए, मंदिर में जो महात्मा हैं, उनकी बात तुझे कैसी लगी? सुनो जी, बात ना घुमाओ, मैं इब ही बूझूंगी तुम्हारे सामने, फेर तो मैं भूल जाऊंगी। रेखा, ए रेखा। अरे तू मेरी बात सुन, तू रहण दे अब जा बूझने को, तत्ता खाए तो मुंह भी जल जा, कल को शांति में पूछ लिए, तू भी राजी और बहू भी राजी। अब ना पूछे। फिर मैं भूल जाऊंगी, बताया तो था। अर लड़ूं नी, तम चिंता ना करा करो, मेरी भी बहू है रेखा, ठीक है? भाई मानने तो तू है नी, चल पूछ ले। रेखा, ए रेखा, आइए बेटा। आई अम्मा, आई। क्या कहो थी? बहू, मैं नू कहूं थी, नू बता, तन्ने मेरा खटोला उसे दिया क्यों? हाय भला मम्मी, हम क्यों देते? वो तो जबरदस्ती ठा के चल दी थी, और जो तम ना आते वे तो ले जाते। तम दोनों मर्द बीर घर थे, न्यू तो थारे होते कोई भी घर का सामान ले जाएगा ठा के, फिर थारा के फायदा इस घर में? मैंने तो न्यू सोचा कि थारे से पूछ लिया होगा, अर नी मैं के ठाण देऊं था। न्यू कह रही थी मम्मी थारी है तो सहेली मेरी भी तो है, और कह दियो चौधरण लेगी थी दो चार दिन के लिए। सहेली? मेरी कोई ऐसी सहेली वेली नहीं है, मैं ना मुंह लगाया करती। और जिसे अपने घर का सामान देना पड़ जाए, ऐसी किस काम की सहेली? हम नहीं बनाया करते ऐसी सहेली। मम्मी, यो तो गलती होगी थी। अच्छा हो तो टाइम पे तुम आ गए। और अब ऐसी गलती कदी नहीं होने की। और यो खटोला थारा हमें भी तो जान ते प्यारा। सुन बहू, इसे खटोला समझने की भूल ना करियो। तीन पीढ़ियों से चलता आ रहा हमारे यो। जापे काढ़ण वास्ते दे दो खटोले, न्यू भी भला दिए जाया करे बेटी। आगे मत दियो कोई सामान घर का किसी ने, और मेरे ते पूछे बिना तो दे ना कर बेटा कोई सामान घर का, ठीक है? समझ गए अम्मा, खूब समझ गए। ये दो पकड़े कान। ला अम्मा, अगर तू कह दे तो हम इस पे थोड़ा सा गंगा जल छिड़क देंगे, यो शुद्ध हो जाएगा। हाँ बेटा, सही कवे, छिड़क दे गंगा जल, पवित्र हो जाएगा। जापे में जाण ते बच गया खटोला। जा रेखा, तू गंगा जल लिया। लो जी। पिताजी, तम भी आ जाओ, खटोले का पूजन करवा दो। हाँ, नहीं भाई, यो जरूरी है, बहुत जरूरी। ओम पवित्रम पवित्रम खटोला पवित्रम। ठीक हो गया। सुनो जी, नू ना हंसो, खटोला बच गया सूतक में जाने ते। हाँ, ये तो बात तू ठीक कह रही। और बहू, तुम एक काम करो, खटोला तो हो ही गया, और तू एक काम कर, तू इस पे बैठ जा, बैठ, बैठ, बैठ जा। और बहू, घर में देवी की चौकी लग गई, प्रसाद बांटने का काम कर दो। बहू, घर में चौकी लग गई देवी की, आ जाओ और परिक्रमा कर लो। जय हो देवी मैया की, जय हो खटोले की, जय हो देवी मैया की, जय हो खटोले की, जय हो देवी मैया की, जय हो खटोले की, जय हो देवी मैया की, जय हो खटोले की, जय हो, जय हो। अरे, इब क्यों मुंह फुला के बैठी है? इब तो तेरे खटोले का शुद्धिकरण भी हो गया, इब तो तेरी चौकी भी लग गई, इब तो मुस्कुरा दे, इब तो हंस ले। रहण दो जी, तमने तो हर टाइम मजाक सूझे, और कोई हिल्ला भी है तमने? लो अम्मा, तकिया लगा के बैठी हो। ठीक करे बहू, यो तकिया ले आई, और खटोले का शुद्धिकरण भी हो गया, इब मैं आराम कर लूंगी। और सुन, म्हारे इस खटोले का जिक्र पूरे गांव में हो रहा। यो सिठानी का खटोला पूरे इलाके में अब मशहूर हो गया। अब मका सुना है कि नहीं? तेरा खटोला पूरे इलाके में मशहूर हो गया। तम कुछ भी कह लो, मुझे इस पे नींद बहुत बढ़िया आवे। इस पे बैठ के मन्ने शांति सी मिले। और तम के जाणो मेरे मन की बात। अरे, हमें तो नू लगे तू इस खटोले के साथ ही जागी और या यू खटोला तेरे साथ जागा। तम दोनों एक दूसरे के बिना अधूरे हो। मेरा प्यारा सा खटोला, म्हारी तीन पीढ़ियों की निशानी। और खटोला, खटोला मेरी जान। इस पे तो लोट के कति आनंद आ जाए। भाइयो, यू खटोला तो घर घर में है, जैसा म्हारे है ऐसा ही घर घर में है। यू झूठा खटोला और झूठा मोहजाल, यू ही तो परेशान करे और यू ही तो लड़ाई का कारण बने। तम समझ रहे कि नहीं समझ रहे? हैं? जी मेरे बारे में कुछ कह रहे? मुझे कुछ सुना? भाइयो, मेरी बात समझी कि नहीं समझी? सास बहू में छिड़ गई और लड़ते बीती रात, और बढ़ते बढ़ते बढ़ गई एक जरा सी बात, और खटोला यहीं बिछेगा। समझ गए अक नहीं समझे? क्या कह रहे लाला जी, ये सारी बात तो मैं भी जाणू। नू ना समझो अक मैं कुछ जानती नहीं।